અહેવાલ અનુસાર રાત્રે આસપાસ અચાનક અફવા ફેલાવાને કારણે મચી ગઈ દસ શ્રદ્ધાળુઓના મૃત્યુ થયાના અહેવાલ આવ્યા છે અને અનેક ઘાયલ થયા છે ઘાયલોને તુરંત જ સારવાર માટે ખસેડવામાં આવ્યા છે આ મામલે વડાપ્રધાન નરેન્દ્ર મોદીએ ઉત્તર પ્રદેશના મુખ્ય પ્રધાન યોગી આદિત્યનાથ સાથે વાત પણ કરી છે અખાડા પરિષદના અધ્યક્ષ મહંત રવિન્દ્રગીરી નિરંજન બાબા એ ભાગદોડ ની ઘટના બાદ તમામ અખાડાને ને અમૃત સ્નાન ન કરવાની વિનંતી કરી છે અખાડા પરિષદ ની જાહેરાત બાદ વિવિધ અખાડા અધવચ્ચે થી જ તેમની છાવણીમાં પરત કર્યા હતા જગતગુરુ રામ ભદ્રાચાર્ય એ લોકો ને બદલે વસંત પંચમી ના દિવસે આવવાની અપીલ કરી છે મહાકુંભ મે આને વાલે સભી શ્રદ્ધાલુઓ સે अनुरोध कर रहा हूं कि आज क्षमता से अधिक भीड़ आ गई है प्रयागराज में इसे संगम का आग्रह छोड़ दें और अपने अपने निकट वाले घाट पर स्नान करें पहले प्रयास ये करें कि अभी शिविर से जाने का भी आग्रह न करें सब लोग अपनी सुरक्षा में रहें एक दूसरे की सुरक्षा करें मैं वैष्णो संप्रदाय का सबसे वरिष्ठ धर्माचार्य होने के नाते तीनों खानों से भी कहूंगा आज का अमृत स्नान निरस्त कर दिया जाए और मैं भी भगवान से प्रार्थना करता हूं सबका मंगल हो अभी अभी हम लोगों ने भी सारे जो कार्यक्रम थे रद्द किए हैं और लोगों से कहा है कि इस समय यही पूजा है यही ध्यान है यही योग है कि जो जहाँ पर है प्रार्थना करें उन सब के लिए जो हताहत हुए हैं और संगम में सामूहिक रूप से स्नान करने के जाने की बजाय जहाँ जहाँ पर हैं वहीं स्नान करें यही संगम स्नान है इस समय सबकी सुरक्षा ही स्नान है और भारत के ऊर्जावान प्रधानमंत्री जी ने तुरंत ही एक घंटे में दो बार आदरणीय योगी जी से बात की है पूरा प्रशासन लगा हुआ है ताकि किसी को कोई तकलीफ ना हो और लेकिन भीड़ इतनी आ गई है इतने लोग आ गए हैं इतने लोग आ गए हैं कि अब एक जगह पर अगर जाएंगे तो कठिनाई होगी इसलिए बस यही प्रार्थना है जो जहाँ है वहीं पर ही स्नान करें और हम सब ने उन हताहतों के लिए प्रार्थना की है ताकि वे जल्दी स्वस्थ हों और परिवार को भी कहा है धैर्य रखें कोई भी लोग अफवाह न फैलाएं प्रशासन बहुत चुस्ती से काम कर रहा है और यही हमारा काम है हम लोग जहां भी हो सकता है मिलकर एक दूसरे का साथ दें सहयोग करें इस समय यही संगम है यही स्नान है यही सेवा है यही पूजा है અને કહ્યું શ્રદ્ધાળુઓએ મોટી સંખ્યામાં સંગમ ઘાટ હોવાથી આ પરિસ્થિતિ ઉભી થઈ છે લોકોને જ્યાં પણ ગંગા મળે ત્યાં ડૂબકી લગાવી જોઈએ આ પ્રશાસનની ભૂલ નથી કરોડો લોકોને સંભાળવા એ આસાન નથી આપણે અધિકારીઓને સહયોગ આપવો જોઈએ